हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे सो? ठीक ठाक सो सारे, मौज जोग में? तो या वीडियो स्टार्ट करी थी काल तड़के ही। बाहर दिखाऊं थी, डांगर डूंगर बांध दिए हैं, बाहर का सारा कर दिया है। याड़ बताऊं दिखाऊं थी, कोनी दिखे वीडियो में तो। याड़ साग सब्जी दिखाऊं थी। फिर टाइगर आ गया मेरे पाछे पाछे। फिर एक दिन एक मेरा बेटा कहे था, "दादी, टाइगर की वीडियो बना ले।" मखा, "भाई, तेरी भी बना ल्यूं थोड़ी सी।" यो हरामजादा, मन यहीं गया मेरा, अर डर लग गया, हाथ कोन लाण दे, खुद के हाथ लांदी है पाड़ ले। फिर मखा, "भाज जा बस, इतनी यारी भतेरी तेरे गेल तो।" तो लागी तो थी या तड़के ही बना के घेरण खातर, फिर वार होगी। कोनी, आधे म छोड़ दी फिर या, मखा न्यू तो वीडियो पड़न नै वार हो जाएगी, फिर बस एडिट होगी, मखा घणा टाइम लागेगा। बैठ के फिर वा बातां आली बना के घेरी। याड़ चाट चढ़ा दिया था और फिर सामरण लागी थी, ये भीतर ले ठाणा ठाणा रह रहे थे सामरणे, और तो तड़के ही अंधेरा अंधेरा ही सामर दिया करूँ हूँ। अर ये फिर डांगर बारी बंधा ना, घाम लिकड़ ले ना बाहर, गोरी में घाम आ ले, क्यों तो खुला हो गया, जाडा घणा हो गया। और पाछे बांधा फिर इन्हें, तो फिर ये रह जाए पाछे। एक बार बल्कि दुआ भी दिए थे कपील पर, बालक आ रहे थे जब, मखा, "भाई, एक बार धो जाए, फिर सारा जाडा ने फ्रेम।" मेरे पर ये गद्दे कोनी उठ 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 के न रिसका कोन लाग, खोरियां के ऊपर का मुड़ ज्या, पतले हो रहे सैं ये। अर इब फिर ये सामरी सामरी जाएंगे मखा में, घणा सड़दम सा कोनी होगा। कई दिन हो गए थे भी सामरी न, पारले तो फिर भी समर ज्या थे ना, सामरी उस दो ही। एक दिन इसा नहीं जांदा कि एक भी वीडियो में सुथरी ढाल बोल पड़ी हो, किमे न किमे, किमे न किमे ओला पचोला हर एक वीडियो में पाओगा बोलना। तो एड़ सानी सुनी सी मर की एक लो कर दी थी, फिर गद्या नीचे तो यो मूत सा काढ़ दिया था। ना काढ़ां तो बांस सी आना लाग जाए इसमें, और चले जा इनका नीचे कहीं भी। सामर दी तो टेम तो लाग गई इनमें धोणा, फिर न्यू डांगर आराम तो बैठ ज्या। इब पक्का ही पक्का हो गया सारा, बाहर भी पक्का, आड़ा भी पक्का, पाँ फूट ज्या सैं डांगरां के। बाहर गोरी में तो न्यू है, कच्चे में बन ज्या है, दिन में तो बंधी ना सारे दिन। अर ये घणे दिन के ले रखे सैं, ये जम्मा घिस घिस की न, क्यों इतना बोझ उठता ही ये खुर खार लाग डांगरां के। वो भी नरम थे, ये करड़े कोन थे, तो थोड़े पतले पतले हो गए ये। फिर भी जाडे की तोड़ राखे हैं इस। एक तो धरती से लीटर है, एक ये। थोड़े सामर सोर की सारा, फिर आगी भीतर में। सारा हाल बताऊं थी, अस्त व्यस्त पड़्या था सारा घर, न्यू सड़दम उतरया। तो आड़े ये सूट पड़े थे मेरे, जो बहू लेके आई थी, ले मखा इन्हें भी बेड में गेर दूं, ठा के ना, ना याड़ पड़े रहेंगे। ये गेर के ना फिर मखा ल्या चादर बिछा दिया जाड्या की। सर्दी सी होण लागी, सीली सीली सी लागण लागी ये गर्मी आली तो। फिर या काढ़ के ले आई, मखा ल्या ये बिछा दिया। और संगवा संगू की सारा अड़ग है। जब फिर झाड़ू काढ़्या, पोचा लाया, एक कपड़ा सा ठा ले आई थी, इस तै बेड बेड पर कै मारया, शीशा पर मारया। धूल माटी थोड़ी बहुत लागे जा है, 5 दिन में, 4 दिन में। वो तो इब तो रोजा कर दिया करूंगी। इब हो गए थे 5-4 दिन मारी इस पर, बस थोड़ी थोड़ी धूल सी दिखी जाने इनके ऊपर को, हमने सुहाव कोनी, चाहे मैं एकला हाथ फेर के ल्याऊं इन पर के। हो जाए फिर भी थोड़ा बहुत, थोड़ा बहुत। तो अड़ सड़ सड़ जुट रही थी मैं काम का। और जब ताई तो मका वीडियो गेरड़ी से फिर नहीं हो गया ना, अक ना कोनी या तो ना पूरी बने और ना फिर एडिट हो। मका अपनी बातां की बना के घेर, जब घेरी फिर वा और बनी फिर भी आज भी वा ही काल आली है। कितनी बिला कर ले तांगा तुलसी, उतना ही खा जा ढोरा सुरसी। तो बना बना के तो छोड़ दी काल, और दूसरी अपड़ बना के गेर दी, फिर न्यू ध्यान कोनी रहा, आगे एडिट कोनी करी सवा। सांझ के फिर एक दो दादी के बैठ के बना ली, और अपना न्यू ने फ्रेम हुई हांडी गई। मखा वीडियो तो तैयार हो रही है, तड़कै गेरणी गेरणी सै। देख्या तो यो तेरी, वीडियो तो तन्नै त्यार कोनी कर राखी। मखा फेर बैठी इसनै एडिट करण पर। एडिट करदी भी 1 घंटा तो नॉर्मल लाग ज्या है, क्यों छोटी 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 क्लिप हो भाई, बड्डी भी हो, ये कोई काटणी, कोई स्पीड बधाणी, न्यू चली जा है, तो अच्छा टाइम लाग ज्या है। तो अड़ै देवर आ रहा था, वो खड़्या था, उसतै बात करूँ थी, साथ साथ अपणा काम भी लाग रही थी। बात बात में काम का भी घाट बेरा पटै, तावळा ही बण ज्या। अर मखा ले आज तो सारा ही करके नै पांडा छोड़ांगे, अर फेर रोटी टूका करूँगी मखा। कि रोटी टूका करके नै फेर खा के झोटा लाण लाग ज्या, अर फेर हरकत आ ज्या, फेर वो काम अधमें रह जा। अर मखा पड़्या भी घणा भूंडी ढाळ सै, सुहांदा कोनी मखा। करे द्यां मखा इसनै सारा नै, पाछै करांगे अपणा रोटी टूका। तो ये अपणा चादर बिछा दी तकिया में खोल खाल घाल की नै, अर ये धर दी थी, उरला संगवा दिया था। बोले, "अबले छेड़ लिया तन्नै तो।" मखा, "हाँ, इसनै पड़े नै मखा कै दिन हो गए बाहर।" मखा लॉबी आळे बेड पर तो बाळक आवैं नै मखा जिब भरया करै यो सामान का टाडा, अर फेर वो जावैं नै जिब भर दिया करै। इतना मखा नहीं भरया रहा करै यो, चाहे कई बार भी रतालू न्यू कपिल का ब्याह था जब बणी थी, आखिरी ताईं भरया रहा, एक बार रता द्यूं दिन में, अगले दिन फेर उल्टा भर जाएगा, अगले दिन फेर उल्टा भर जाए। तो ये तो बैठ के जैसे बांदरण का बण रहा है, सारा सामान यो ही उठा है। यो अड़ै कट्टा ये धरे सै, कट्टा में तो वैसा चादर, चादर, चादर सै उनकी। अर वो दिखाणी भी याद कोनी रही, धरती दिखावांगे ले और ल्यावांगे जब। दो मंगाई थी गाम तै, एक तो बाळकां तै दे दी, वो ले गई, फेर या एक बच रही थी, या फेर गाम में उल्टी पुचाणी है। अर ये धरवाई थी साहिल पर, पैंट शर्ट आई थी घणी, धर की जा रहा था। मखा भाई कोई पहरण की सै ना पहरण की है, वो एक लो काढ दे, मखा दे देंगे किसे नै, अड़ै पड़ी पड़ी के देंगे। मखा ये बेड में नी गेरूं के मैं भी, मसां खाली करया है बेड मखा मन्नै तो सामान का। तो ये न्यारी छांट गया। फेर वो मखा ले काम करणी बाळक सैं अड़ै, रस अपणा कोठड़े में दे देंगे मखा, पहर लेंगे। अड़ै पड़ियां का के बणेगा इनका। पाटदी भी नहीं है, किमे काम भी नहीं आंदी, बस अपणा नई आ जाए तो इन्हें छोड़ दें सैं। कोनी जी करै पहरण नै, ना तो इनका के बिगड़ै है, कदे भी कोनी पाटे ये तो। फेर बाळकां का इसा ए काम सै। न्यूं फेर वो गट्ठड़ पड़्या था, वो खोल के गेर राख्या था, के काढ्या था फेर उसमें तगाजा, तगाजा वो सारा उधेड़ दिया था। फेर उसनै भी थोड़ा करके आई सूं ढंग से ढाळ, ये भी धर दियो मखा। अर इस पर तो फेर ये ले खाली होया पाछै यो रह गया था, चुंदड़ी पड़ी थी मेरी, वो तार के धर राखी थी। चुंदड़ चांदड़ ओढ़ी काम घाट बणै, बाणी सी सी भूंडी पड़ रही है। अर इब तो ले मखा स्कार्फ बंध रहा सिर पर, ना पहले तो ले खुले सिर भी हांडी जांदी, फेर इब तो राख ल्यूं सूं। ये फेर चप्पल जूती थे, ये बहू के सैंडल पड़े थे आड़ै, ये मखा ल्या सारा सौदा भीतर धरया हूँ, डब्बा में घाल के धर दिए थे। अर फेर आड़ै आगी स्टोर में, आड़ै तै गैस चूल्हा काढ्या था, भरया भराया सिलेंडर काढ्या था, यो सारा सामान उल्टा सुल्टा गेर के नै साहिल पर कढ़वाया था, इसलिए उल्टे जचाए हाथ नै ये। फेर मखा भाई ल्या, मैं ही करूँगी, तम तो मखा कोनी करो, खिंडा खिंडा के छोड़ द्यो सो। यो करके नै फेर उसका करया रसोई का, जचा जचू के सारा सौदा यो आड़ै। अर या गुदड़ी सी सै जाड्यां में दूध बेलो जमावां जब उसको ऊपर ढक दिया करूँ, सीळा ना हो। तो दूध इबाल फिलहाल सै नहीं, तो या इतना न्यू धरी बाट देखै है। इबे आवैगी भैंस, जब आवैगी कामिया, फेर रसोई कानी आगी। न्यू ऊपरला स्लैब भरया पड़्या था, न्यू तळै छड़दम उतरया पड़्या था। आड़ै करया फेर ये सारा ऊपर कटोरी कटारी पड़ी थी, वो जचाई। किमे लेके गए थे कासण बाळक घर तै, किमे लिए आए थे, तो न्यू ये सारे ओले पचोले होए पड़े थे। Our new नीचे का पड़या था यो सागरदाना माच्या। कितना संगवा रे, उल्टा ही फेर उसा ए हो ज्या है। अर ऐसे सै मखा काम के भी। फिर एक बार लाग्या ना लागा, इतना हरकत हुई रह लाग्या पाछा तो न्यू झपदे सी बन ज्या है। अर काम सारा पहल्यां कर लिया करूँ हूँ। बालक चिलक आऊँ उस तै पहल्यां, आए उस तै पहले दिन मशीन भी ला दी थी। अर वो प्रेस आज लगना हो ली है, मखा फिर बैठे अपना बत्ते बत्ते मारांगे, अपना करे मोटा मोटा काम। अर 5 दिन 4 दिन बालक आऊँ तो अपना वो न्यू टाइम लिकड़ ज्या है, 5-4 भी कोनी बचे, इबका तो 3 दिन बचे। फिर अड़े कोई कढ़ाई कुकर ये धरे थे, ये इस पर जचा दिए थे रैक पर। सामान को नावड़ की दे के जुल्म हो रहा सा। ऊपर भी धर धर की छेक लिए, ऊपर फिर घणा सा न्यू कोनी धरया जादा। कोई कोई के बाकी बचाण की चीज हो ना ये। ये फिर पाछा तारू न तो भार्या तो दे ही हो, गिर पड़न उठण का भी भय लागण लाग्या कि पड़ भी ली दो बार धक्का उठे से। तो स्लैब पर चढ़ की न, ऊपरला स्लैब पकड़ की, जब वो सामान उतरे तो कोनी रिक्स लेंदी, डर सा लागण लाग ज्या है। ज्यां तो इन्हें फिर नीचे ही टेक दियो, आड़े ओले सोले, आड़ के आड़ ले ले। अर घरां हो कोई ना, उस टाइम पर चीज चाहिए हो जो खुद ही तारनी पड़े। मखा पारे पटकी पड़गी ना, तो आड़े चित से काम कोई ठावणी है भी नहीं पावेगा। ये फिर आड़े का ओले सोले करके न खाली सा कर दिया था सारा, संगवा की फिर झाड़ू काढ़ने लगी थी। पूरा जोटा लग गया था इस काम में। फिर झाड़ू काढ़ी, पोचा लाया और फिर उस तै पाछे रोटी पोई थी। सारा काम कर करा के ना, तो यार बात बताण लाग रहा था कुछ। देवर बैठा था वो, उसकी बात सुनने लगी। फिर बैठ के ना, कोई अपना काम लाग जा, कोई अपना बत्ते मारने लाग जा, दोनों काम हो जाए। बोले एक पंथ दो काज, बात भी हो जाए, काम भी हो जाए। और यो भी संगवा दिया था सारा, कासण थे सारे वो सिंक में गेर दिए थे। और एक चून की बाल्टी धरी थी उरान। फिर यो संगवा संगू की सारा, फिर झाड़ू काढ़ण आगी। झाड़ू काढ़िया पाछे फिर पोचा लाया था, तो ये सैंडल ऊपर एक नीचे दो डब्बे से देखे, उनमें भी धरे पाए। फिर ये और काढ़ के ऊपर तो एक कपिल के जूत्यां का धरया था यो, उसमें घाले फिर ये, और उसने हल्की खो भी दिए अपने। आंदे आया ही ट्रेन में सुत्या था, ठा लिए किसी ने। अरे फिर यो आया जब डब्बा दिख गया, बोले, "इसने बगा दो, ठा के अड़त नहीं, मेरे जूते याद आऊँ।" मैं कहा, "भाई, तेरा पहला काम है कि मैं खोण का तो।" इतनी शुक्र मान, मैं कहा, "फोन ना खोंदा, ना तो कोई छह फोन खो दिए होंगे, काढ़ लिया, काढ़ लिया, नहीं रखदा, ट्रेन में सो जांदा और फोन ना काढ़ लेंदे अपने।" ऐसा काम था कपिल का तो। ये मखा कई दिन हो गए थे खोई कोई चीज, मखा तन कोई न और ले आई अपने। तो झाड़ू झूड़ू काढ़ की, पोचा ला की, और फिर अपना रोटी टुका बनाया खाया, फिर जोटा लाया शायद घड़ी, और घाम आ जाए लोबी में सही सुथरा, जाडा कोन लागे इसमें तो, वार लगा रहा कर जमाए, भीतर कमरा में कोनी आ, उसमें हो जा है ठंड। और इसमें उठदी आ जा, शामी का हो गया ना कि मैं इसने जाली वाला भी खोल दिया तो और दाऊँ आ जा, गर्मी जाडा कोन लागे। फिर आड़ा बैठ के काम कुम भी कर लिया, रोटी राटी भी खा लिया बनाया पाछे। बाहर जाऊँ कोनी, बाहर माखी मुखी सी घणी हो जाए कोनी, रसाई सी बैठे। अड़े बैठ के न खा लियो। तो यो घाम का उसमें छाया में ड्राई पोट तरियो फोन दिखे से, उरानी निक्के ने धरे धराए। तो भीतर का मार ल्याई थी पोचा, फिर यो अड़े का बाहर का मारण लगी थी। ये कर करा के सारा, और फिर ने फ्रेम हुई। मैं कहा, "ले काम बन जाए हन सारा।" जी सा भी जब लगा, फिर नीत आराम हो रही थी। उस दिन तो सारा दिन कोनी करया कि मैं भी मोटा मोटा करके, बस मोटा मोटा के रोटी पो खा की, और जब अपना जोटा ला लिया, और वो जोटा सारा ही दिन का लाग्या रहा। फिर मखा काम सारी बार करा के भी तो आराम भी होना चाहिए। छोड़ की कोडा पर बैठ जाओ, अर करण का लाग्या रह तो चाहे सारा दिन करी जाओ, काम इतना हो जाए, दिन छोटे हो जाए हैं। फिर अपना न्यू करी जाया करूँ, जोटे ला ला के ना, वार भी कोनी लागे। अर अपना आराम तो बनी भी जा। फेर तोड़ अपना रसोई में ला ल्याई थी। बैठा जांदा ना, उठा जांदा ना। मोटी इतनी होगी, अंगे लागण लागे बैठती उठती भी। अर काम के मैं करा तो काम करदी हंगा लाया जांदा नहीं, हरणिया होगी, खड़िया हो गया। मैं कहा, "तो न्यू मोटी रहूंगी, पतला होया ही कोनी जा," क्योंकि मैं काम का जोर पड़े तो के मैं देही घटे, ये काम वो का हो रह गया। अरे पाछे वीडियो का एंड करूँ थी या वीडियो भी मैं साथे ले ली, ध्यान को करया ना, इसकी भी आवाज गले म्यूट होगी। तो चलो, मैं कहा कोई ना, सारण दे, आज पहले भी वार हो रही जा। और वॉइस ओवर करण, वीडियो तैयार करण। तो भाई, यह थी वीडियो तो आज की। तो किसी लागे पसंद आवे, कमेंट करके बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो, लाइक शेयर अपने सारे काम करया करो, जो कर दियो। तो अपने उल्टे रूटीन पर आगे सां, अपने ब्लॉग बनावांगे रोज, किमे किमे अपने बना के जिसा बनेगा उसा दिखावांगे। और वो ही अपना तेखड़ा रह गया सा। और अपना काम करांगे, मौज मारांगे, बालक अपना काम करो और अपना मौज मारो। तो भाई राम राम सारया ने। फिर तो के बोलूँ थे बेरा कोनी, तो ध्यान भी कोनी। बात बताऊँ थी कि मैं, और वो एक बेबे का आया था, बोले, "आप बात कह ले अपनी, रापा हंस ले है।" तो बेबे, "आप एक रापा हंसू, एक लिए बैठी हूँ अड़े।" सुन के ना फिर तब ना हंसी आओ, तो तुम हंस लिया करो। और दूसरा हंसण वाला कुण ले?